में कुछ ऐसा मेहरारी होली से खेत सोहत रहे आधा छूट जरा तो फिर चल जाली से घर कुछ बाकी रहे तो सांझी खान कोनो जब जाली से मेहरारी तो कहली से भाई कमन हा हो भाई खेतवा में होगा बैठ गइल बिया भल विचार बारे करे तोर घर में सरकार लैट्रिन नहीं बनवाले करे भाई बड़ी बिल भल विचारी बिया हो भल विचारबा हो अरे खतावा देखिनु तेरा चित्र में बास को दी हमने के गांव में कुछ मेहरारू ऐसा होली सो एक जइया से जब देखे तो के बैठल मतलब की ना देखे से चला बेचारी बैठल बिया तो उठाइए देली से मेहरारू ई सब चीज देख के वीडियो बनैनी ए हाला ना हो कबो कबो यो होला हमने के घर में हमने के जवार में हमने के परिवार में जब कोनो मेहरारू जैसे मान ली डली बीने के बाद मुझ चिरत रहता है दुगो लागल बाड़ी से तो एगो जाके कहतिया ए रिन त कहिया आए तारा मुजिया में सारा चिरत है अब ओने से चलल बिया ई भातर काटी कुल की बेटी के मारे ने हमारे कदम से जीव बिया गइल बाटे जब हम नहीं रात में हमरा खेतवा में ढुकत से का हो ए हमारा बेटी नहीं सका तू ही डलिवा बिनबू का ई कहीं है के काकी एगो तब बरुआ में बीन खाते चिरले बनी हो आ तू लगलू हमरा गरिया आवे त फिर भातर काटी बोले ले फिर है भातर काटी बोले ले का रे तोरा घर में एक होत न करके भाई हमारा मुजिया ना चिराई त भल विचार बड़े रे बड़ा सती बाड़ू नगेंद्र उधर लग लेके सुतल लाली अरे बाप अपन हम धीरा मारी जी तुम ना बाप रे बाप अपन भुला गईली आय हाय तोरा के देखनी ना रे तोरा के देखना वो ट्रैक्टर के नीचे से पकड़ाई रहले तेरे बारवा के साथ है बाप रे बाप आय हाय हां हां इतना ही सीधा सावित्री बोल बाप रे बाप आरसा जी के लेके केरवानी में दिन रात सुतल लाली बाप रे बाप तू कावत तू कौन मुंह बोलबे तोरी बहन के बारात आई रहे तोर बहन होने घूमत रहे दुकान के साथ ते कावन से बतियाई रे तार ते का बतियाई बे ते का अरे दीदी के विशाल लेके घूमत रहा बाप रे बाप अपन देखा अपन देख तब ते दूसरे के कही है अपन देख बोल हां बोला आई बहुत अच्छा लगा ताली बजा के तनी हमरा कर मुस्कान जी के तनी आशीर्वाद दे दीजिए ये हमारी बहुत अच्छी सपोर्टर बहुत अच्छा प्यार करती हैं हम लोग भी इनसे बहुत मोहब्बत करते हैं शायद हमने की वो वीडियो वायरल हो गई है सब चीज बोल जोन की वो कॉमेडी के पीछे वो बहुत बढ़िया उद्देश्य बा वो कॉमेडी में हमने की इस हमने के क्षेत्र में हमने के जवार में हमने की शहर में कुछ बेटा बेटी ऐसी चीज करता जैसे गांव में कुछ ऐसा भी बड़ी सब मेहरारू कि अपना बेटा बेटी से ज्यादा खुश ना रहे सो दूसरे की बेटा बेटी से ज्यादा खुश रहे सो मेहरारू कहली हाय के कर लइका बड़ा इंग्लिश में टून टून बोलता तू मौगी कही तू नहीं कुछ न फलाना भाई का लइका शहर में रह के पढ़ेला त यहां देखबो एगो हमनी के लइका बड़ा सन दिन भर माई छ त पांच त गरियावत रहत तू मौगी कही त तू काहे ना अपने लइका का मोंटेसरी में नाम लिखवा देली ते बच्चा के तर को बतिया सुने ना हो खाली भाई भौजाई के बात मानता ना हमार बतिया मनतन त ये दशा होई तू मौगी कही अच्छा जाए द मत रोवा एंग लखेदनो भाई बड़ा अपना भाई भौजाई के बात मानता ना जब एके बेटी के बियाह कहना हो जब पटीदार चित्तर पर लात मरल से त सारा सखिए भुला गइल ससुरारी के लोग आके संभारल ई सब चीज वीडियो बनैनी जन की वीडियो के माध्यम से उद्देश्य देले बनी कि कबो एगो ऐसन होला परिवार में कि जब एगो बेटी के शादी करे के होला त भाई ओकरा से रिश्ता तोड़ देला मगर हम आप लोगों से हाथ जोड़ के आग्रह करब कि मेहरारू कुछ भी आपस में करसन मगर भाई से भाई को वो रिश्ता नहीं तोड़े के ये चीज पे हम वीडियो बना के डालनी आई हम अपना बारी के विराम देतनी बड़ा अच्छा कलाकार हमने के बीच में आइल बनी लो अगर हमारी वीडियो अच्छा लागत हुई तो लाइक कमेंट शेयर जरूर करब हमरा यूट्यूब पे जाब सुनील यादव गोपालगंज वाला पे जोन के वो सुनील यादव ऑफिशियल पे भी एगो गाना जोड़ लेनिया ध्वनि बिगड़ गई बात करे सर जोन की आप लोगों ने एक दिन में ट्रेंडिंग में गाना ला दिया और 48 घंटे में उस चैनल मोनेटाइज भी हो गया इसके लिए आप सबको एक बार मैं पैर छू के प्रणाम करता हूं जय